माई माई बळरो, मन मालम भगवान केनी मत, आजी कच भगवान, उंदूर न बळीची मारो भलाई बळे द। आखरी दुआ दच। न खराई पडी तरी दुआ दच। मारो भलाई बळे द, पण मार बोडी बेटार मत बळे द। आवडा प्रेम छे याडी बापेरो। करतानी याडी बापे बिना देव जगेम दुनियाम कतीच छेनी। कारण याडी बापेर दुआच मळा तेरो। अन दुआ मनक्यार पुटेला रच, उ दुआ कनाई वलाय नी। दुआ कनाई वलत रेयनी। अन मनक्या मरी जाय तो असो मरी जाय घल घलन। मनक्या मरी जाय जग जग वेन घल घलन। घल घलन मरेवाळे मनक्यान किंमत मळच, ख्याल म रकाडो। वयस्कार वेन मनक्या मरेवाळान किंमत मळच। लोक कच, डोकरा बोलो वेला करो रे, खूप वेला वेतो बिचारो, मरगो ओर सोनो वेगो, सोनो। वेगो। म्हणजे शेवट दुःखे माईती चलोगो, मरगो म्हणजे ओर सोनो वेगो, सोनो का सोनो। पण जो मनक्या जवानी मरती दारू पियेन, ऍक्सिडेंट when, entry पीन, फाशी खान, ठोकर लागन, मोकाटपणीती मरतो विये नी, वो सोनो केयनी, ओरो सत्यानाश वेगो बेटा का, सत्यानाश। केनाग। बस तेमने बुडो वेन मरेर छे, मोट्यार माला मरेर छे, ते मारतो देखो। हेलो। येन कच मरणो, जगजग वेन मरणो, येन कच सोनो। हानोज डोकरान तीन बेटान एक बेटा र। पण बेटा जरा हेड किरायक र। बाप मरगो, बाप मरगो जना आंध्राती माटी चाय परान आयो। अब चाय परा दिनो, आन बेसगो न चाय मांडन लगाड़ी दिनो। बेटा, तार बाप कना मरगो रे के लागो। फुफा के लागो, मार डोकरा मरगो जना 15-20 दिन वेगे। मन आबा पतवा करन आयो। आचो वेगो, तार डोकरा मरगो, ओर सोनो वेगो के लागो। छोरान वाटो भगवान, मार बापेर सोनो वेगो के लागो, म कच बेटो छु। मार बापेर सोनो वेगो, म कच बेटो छु। पामणेन जाय दिनो, घरती ओलडा झेल्लेगो, जे राखेन वराडो। पूर राख वराडा को। अब हम कैसा सोना है, हारे कान कोलियाच पड़ रे। सारी धोळो सपेन सराय घरे। जना बाई कच, धोळो काय वेगो? फसागो तांडरो सळो के लागो। तारा बाप सोनो करन केदुन के लागो, म के लागो, मार बापेर के लागो, राख वराडो मरगो के लागो, सोनो कसर वेन छे के लागो। ओर आठ तक कळो कोनी ओन। 7-8 जना को दूसरो माटी आयो। बेटा, तार बाप मरगो, वन पतो आबला कर राई के लागो। मरगो, आचो वेगो, बिचारो के लागो, सोनो वेगो, सोनो वेगो। तू ई सोनोच कची। बेटा, उठीची कोनी, मारन पड़े दियो के लागो। कु काई, वो दन आंध्रा तांडो आया के लागो, उ ई सोनोच को के लागो। तू ई सोनोच करोची, मनक्या मरे कोती सोनोच काय के लागो। बेटा, हनु छेनी। अरे वयस्कार मनक्या मरगो, ओर सोनो वच के लागो। म्हणजे अमर वेगो। ओर अर्थ ई छे के लागो, तो तार डोकरा वयस्कार माई दुखे बेती चलोगो, म्हणजे सोनो वेगो। तो मनक्या सोनो केरे छे, सोनो। काई केरे छे? सोनो। करता तो भजन बोलूस मग डोकरा वस्तो। सोनो वे सारू, सोनो वे। सारू। हे सर, अभी लोग हमारा हरभैरू महाराज अशा प्रकारे सुंदर विचार व्यक्त कीधो। मी भगवान चिंतन करू छूं आणि मार छोटेसे भजन सुरुवात करू छूं। सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. शुभेच्छु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। सत्यश्याम की माता की जय। गुरुदेव जयसिंग महाराज की जय। देवतुल्य वसंतराव जी नाईक की जय। बुडरबाई सबसंतन की जय। मंगलमय ज्ञान तो नया सुरुवात करू तारो नाम लेतानी ने। ताळी नंगारा बोलू भजलो। ताळी नंगारा बोलू भजलो। मंगलमय करा तो नया सुरुवात करू तारो नाम लेतानी ने। भाई वाह। ताळी नंगारा बोलू भजलो। ताळी नंगारा बोलू भजलो। वजी नमो धरती मातान, याडी तारो शेषरो बणो आसन। अरे भाई रे। पोसरी माता चारी खाणी रो। ए पोसरी याडी चारी खाणी रो। वजी नमो माता पितान, नौ नाडीरो दूध पराई याडी जेन। ई तो दुनिया वाता है वाली रो। ई तो जग वाता है वाले रो। वजी नमो ज्ञानेश्वरीन, ज्ञान बुद्धिरो दाता बणो जेन। अरे भाई। चार वेद बोलाए वाले रो। चार वेद बोलाए वालेन। वजी नमो नाशिवंतेन, निराकार भोगतणी जेन। अरे भाई। नाशी माता चला रो गाड़ी। नाशी माता चला रो गाड़ी। वजी नमो सतगुरु माऊलीन, ज्ञान प्रकाश पाड़ो मारे माथे मा। हाँ, भाई, भाई। पारादेरा बापू जय श्री करो। पारादेरे ओ गुरु देवेलो। वजी नमो बेटी मंडळीन, नात्या मोठे भाई भेनून। अरे भाई वा। बाबू पारादारी बोलू भजनो। दर्शन लेन गाऊं भजनो। वजी नमो नानक्या मोठेन, बेटे वेरे मार भाई भेन। हाँ, भाई वा। पगु पारादारी बोलू भजनो। ए दर्शन लेन गाऊं भजनो। ओ, प्यारे भाइयो, संत के, पहिला नमो शारदा, दुजा गौरी गणेश, तिसरा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। चारच देवता आहे। मातृभव, पितृभव, अतिथी भव, अन एक ये जड जीवेन ज्ञान देवाळो सद्गुरु देव। चार वाता आहे, चार। पाचवो के लागो तमार माईच छ। पाचवो तमार माईच छ, वोन संत तुकोबा लागो, पाचवी भोगू गेला आणि त्याच्या पोटी तो समावला। तुका म्हणे तो साधू भला, जलम मरण आई। तो पाचेन देखेवाळो उ सद्गुरु माऊली सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, रामराव महाराज, जयसिंग बापू, सामकेडी वो पाचेन जाणे। पाचेन जाणे करताणी अमर वेगे। करताणी ओ सद्गुरु माऊलीर विचार ध्यानम रखेडी छे। करम भजन को। मारे बाबलेरी वात तारे मजा वात नी तो नरक कुंडेमा जीवन जावच। सेवालालेरी वात। ए बाबालालेरी वात तारे मजा वात। सेवालालेरी वात तारे मजा वात। सेवाभायारी वात ध्यानेम चावच नी तो नरक कुंडे माई। ओरे शब्देन समान कलीर बाळ छ। उपरेती मीठो पेटेम गाळ छ। मारे परलोक गुण गायन सवते। बाबालालेरी वात ध्याने भजावत। ए ओर शब्देन समाळो कलीर बाळ छ। उपरेती जो मीठो पेटेम गाळ छ। मारे परलोक गुण गायन सवते। बाबालालेरी वात ध्याने। सेवालालेर शब्देन समाणो लागच बे ना। सेवाभाया काई केगो तो शब्देर वाणी काई छ ऊ जाणी चाय। जकोण हम सेवाभायान क्रांतिकार करनाके। काई करनाके? क्रांतिवीर। सेवाभाया क्रांतिवीर छ काई? सेवाभायान क्रांतिवीर करनाके। जो क्रांति करच वोरो पुतळा वच खालम रकाडो। जो क्रांति करच चौकेम पुतळा वच वगाडो पुतळा। देखो तम हिंडताणी। शिवाजी क्रांतिकार ओर पुतळा, महात्मा गांधी क्रांतिकार ओर पुतळा, नाईक साहेब क्रांतिकार ओर पुतळा। क्रांतिकारेर पुतळा वच, भगवानेरो मंदिर वच। खेलम छे? अरे वो भगवान र। शंकर सेवा दास तारो परब्रह्म अवतार। ओ भगवानेरो मंदिर बन्यावा सोबतेर माई। बगर मूर्तिरो देवळ वरो। जेन हत्यार लेन घोडे बसार दिने लोक। मनोर राज करनाके। हत्यार लेन घोडे बसार दिने। ओन दाढीवाळो शिवाजी बणानाके। अरे, ऊ भगवान र भगवान, शंकर सेवा दास तारो परब्रह्म अवतार, तमार मनेतीज काई करता हिंडरे छो बडा। हैं? काई करो बापू मार काने पात। पण प्रायश्चित भोगणो लागी। जो ओर शक्तीन तोड रेवी है, जेन तो प्रायश्चित भोगणो लागी। कारण कुछ बापूरी वात ध्याने बसावा। सेवालालेरी वात ध्याने बसावा। आपसे माई मत लडो केगो भाया गोरून। मेहनत करन, कष्ट करन, मत खरावजो चोरून। देख मैं केरी वाते माने। सेवालालेरी वात जाने मत। आपसे माई मत लडजो केगो भाया गोरून। तम मेहनत करन, कष्ट करन, मत खरावजो चोरून। भाई वाह। एक मैं केरी वाते माने। सेवालालेरी वात जाने मत दो। यो। हाँ, मतलब कई होना कैंसल को यूं। ध्यानेम शक छेनी को। भाई भाई तम जेठाणी देराणी हो तो धुरा मत खतरो। धुरा जान बेसणो ही कोनी। खानदानी लक्ष्मी है तो धुरा खोतरच कोनी। खानदानी बाई वावरेर वच मेहनत करिये। वावरे माईर काडी, कचरो, खोड, कुंदा, वावर वच, वच। अन जो काई निकष्टी छ कुच्चर, कुच्चर। धुरा पर मरी मराईच, धुरा खोतरी खातरीच, भाटा सरकी सरकाईच। कुच्चर, कुच्चर बाई धुरा बेसच खालम रकाडो। खानदानी में क्या धुरा बसेनी, खानदानी वच काम करच। जो कुच्चरपणा करती भी है, जान धुरा पच मरच। अन धुरा पर मरेवाळा काळ बला, काळ बलान लावच, काळ बलान। लावच। धुरा पर बेसेवाळा काळ बलान लावच। अन वच मेहनत का घर भरन लच, घर भरन। पसंद में घर भरान लेरच, का घरे माईर बार वणच लेरच, तमार तम देखो, तमार तम। तू की यार वात ध्यान में रकाडजो, तू क्या डबल आवा है नी, अतरा चान्सेस मारो। डबल आई नी आव। का मन जा और कोनी, समजतो कोनी। अब परेशान वेगी, हाँ? दात लोकुर आंगेती पडच, मार परती पडरेच। लोकुर जको हुण आंगेती पडच, मार जाड वलटी पडरीच। मार परती खोवे रोज। अन हुण आंगेर टाइट छे, लोकुर आडरोज महाराज टाइट छे काय को? टाइट छेनी, परल चलेगे, परल। कारण कुछ ए मोतीवाळा, ए वात मार समाजेन कळी चाय। मारी याडीउन कळी चाय, मार बापेन कळी चाय। अरे घरे गण घर बेठे छो, एकमेके पर कदर करो, प्रेम करो, का बेठे छो? वस्ती पकड़न का बेठे छो? केरी बला करेन बेठे छो, का छो करेन? अरे एकमेकेर कदर करेन, दया करेन, कोई अडगो जन धक्को मारेन, केरी घरेम नहीं हुए तो दर्शकोन देन, केरी बाल बच्चा रो तो दर्शक कुड़ी खर्ची नुकान घालेन। ओर सारू घरे कन घर छेनी। कडी गुडी मुंडो करेन छे, अणसा खणसा करेन छे, शेजारी शिवार आपणे घरेम आवगे, आपण शिवार बाटी खारे छे, अन वानु हुबरगे, ए, निकाल रे, ए, आता काय निकाल, शिवार बाटी खारे छे, ए, टाक ते करू छे। हनु केसानु छे, बेटा, बेस, तू खो करन के छे। बेटा, बेस, तू खो, खण की खाला। काई फरक पडो, बेस नी। तो वो बेटा तमने याडी समजलं छे। स्वतः याडी समजच याडी। अन ओर याडीन कच याडी, वो याडी मन पेट भरन बाटी खरे, वो छोरो बराबर। काई मयाळू याडी छे, काई दयाळू याडी छे। मन बसारन छोरा कन बाटी खरे, ई कमावनी, सामकाडी ई कमाई। खरे सारी जगेर याडी हुई। तम तो हुड हाड करती हिंडरी छो। जेठेर बाल बच्चान, देवरेर बाल बच्चान, कनच कोनी आये देरी, कनच कोनी डिके देरी। साहेबण तो गावरान तरी डिके दिये, पण साहेबण तो कनच आये देरी। सिकी पुडी काई बी सिटीम जामेली तो देवरेरी जमिनी, जेठेरी जमिनी, वर बाहेर समज। वर बाई पण समज। पण जेठेरन देवरेर जमिनी, भावकीर जमिनी, हा, काई वाचन काई नी गो। अन माटी नी पुछणो, तारे घरेम विचार केर छे रे, मार मोटे साळेर छे कच, मार बचट साळेर छे, तार भाई छे कांदी, रे नी साळे कचो, का रे नी? तुझ रकाडेस नी, रे नी। काई बेईमानी छेड तो मागन। भाई रे नी। अन साळेर घणे रे जावो। हनच गे। अरे भाईपणा ऋण सुतो पर ऋण फेड। तार मजल चढायच, भाई चढायच। तार सास ससराळी कोण चढाई? तार भाई बिचारे मेहनत किदेच, कष्ट किदेच, अन तोन राजा बनायच, राजा। और परत फेडेरी बी है, तो परत फेड। म कॅसेटेम केमेली हूँ। ई वात नाईक साहेबेन कळी ती। नाईक साहेबेन वात कळी, नाईक साहेब वकील वेते साथ होटो है, वचला का की प्रेम करेन गवलीन गो। अन मोटे भाईन को भिया, तारो बेटा छे, जना एकच बेटा होतो, नाईक साहेबेन, सुधाकर नाईक, 1934 न। नाईक साहेबेर वाया हो 1941 म। अन सुधाकर नाईक हो 1934 न। सुधाकर नाईक 7 वर्षेर वेगो जना। नाईक साहेब वाया कदी जना 7 वर्षेर वेगो। भिया, तू मन शिकायो, मन मजल चढा दिनो, मो पर तारो उपकार छे के लागो। उपकार कु फिटिये, तारो बेटा मार ताबेम दे। अरे वसंता, अरे बाई बामणेर छे, मार छोरो गोरमाटीर छे, कु विये रे, चिंता मत कर भिया, ओन ज्ञान देरो काम मारो छे। बामणेर बाईन ज्ञान दिनो नाईक साहेब। सुधाकर नाईकेन लागो, का मन तू मजल चढाई छे, ऋण फेडे सारू के लागो, तार बेटान म शिकायू, जत्ताणी तू म शिकाई छी, ओत्ताणी शिकायू, तो ऋण फिटेन कर तार कर्ज बजारी के लागो। नाईक साहेब भाईर बेटान झल्ले गो रे। अन वचला काकीन को, वचले, हे तुझा स्वतःचा मुलगा समज। माझा भाऊ मला शिक्षण शिकवलं असतं म्हणे, तर तुले नवरा भेटलो असतो का मी? उपकार माझ्या भावाचा आहे का लागो. आणि ते उपकार फेडण्याकरता त्याच्या मुलाला जिथपर्यंत माझ्या भावानं मला नेलं, तिथपर्यंत याला नेऊन सोडव आपण दोघं, तरच जाऊ, उपकार फिटेल, नाही तर तुझं आणि माझं ऊर एक कर्ज राहणार आहे का लागो. मानगी बिचारी. सुधाकर नायकेन स्वतःरी याडी वेन प्रेम दिनी बामणेर कुंडी। वचला काकी ना सुधाकर नायक मंत्री बनो छे, सोपा थोडाई छे। ए वात नाईक साहेबेरी, कई कर्मचारी माते बेसगी, कई कर्मचारीरी। अन कई केर बेटीच कोनी, बेटीच। कोनी। कर्मचारी कचे, मारे बापेरी वात दाड़े मचा। सेवालालेरी वात दाड़े मचा। बापू गुरु ना अनमोल रे बोल छे। भाई रे। एक एक बोल वो पुरती रे मोल छे। वाह भाई वाह। ओरे शब्देरो पालन करे ना चावे। सेवालालेरी वात दाड़े मा। ए सेवक को दुनिया मा अनमोल बोल छे। अरे भाई रे। एक एक बोल वो पुरती रे मोल छे। ए वाह भाई वाह। ओरे शब्देरो पालन करे ना चावे। सेवालालेरी वात दाड़े मा। काई केगो साहेब, मालम छे? देखो रे गोरमाटियो, हाँ, दारूच मत पीजो। ओरोज बेटा, ओरोज घरेम ओर सातो पोतो। रामराव बापू यूज को। देखो रे गोरमाटियो, फक्त मारो बाबालाल केमेलो छ, दारू मत पीजो। देखो रे गोरमाटियो, दुसर बात, मुसलमान हातेर बोटी मत खावजो। तमने खायेर जो तमार वस्ती माई सोता काटन खावजो, पण मुसलमान हातेर मत खावजो। ये दी वात संभाळ लियो तम, तमारो बाबालाल तमने घेर कचोळी माई खरा दिये। घेर कचोळी माई। पण हमने तो हलाली शिवाय जमरोच कोनी, काई वाचल काई नी गो। हलाली खावाळो देवा हमार माई कुणसो बरागो, कुणसो नी गो। मुसलमान तमार हातेरी बोटी करे खादो छो काई? मुसलमान तमार हातेरी बोटी खाय नी, तम मुसलमान हातेरी कु खाओ बा? तम काई मुसलमान पेटेर छो काई? नी फूफी, तम मुसलमान पेटेर छो। तमार हातेर वो खाय नी, तम उंदर हातेर का खाओ? तम उंदर औलादेर छो काई? तमई तो घणी छो माई घोळ घालेवाळी। तमई तो घणी मन हमारा मरदाड जमीन के मन मरदाड। बादावाळी येच। हाँ? बादाबंदी वाळी येच। बादाबंदी की तम तो जास्त लावो छो घरे माई। कनाई मत खावजो। बोटी मंगा तो मालकेन के देख, कनाई हलाल बोटी मत लाज घरे माई। लाई रियो तो हाथेती काटन खा, बोटी खाई रियो तो हाथेती काटन खाओ। हन म कोनी केरो, तमार नाम ले लो, म कशेन आवडी बुरी उंडी बात। बापू केगो छे, बापूर बोल छे। हा नी, बद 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 गिवाई। अन तू मान जायची। वो मंगावच अन तू मानीची। पण तू ही केस नी मादी बद खोय करता नी। उत्तम जयराम यादव, तंटा मुक्तिर अध्यक्ष, ये हमारे मित्र समिति 51 रुपये बहुमान देवा, धन्यवाद। और हार्दिक चलकर शुरुआत। ए सर, फक्त पत करो रे, पत करो जतेर वत करो, पत करो जतेर वत करो, कला को आपाप सच्चलो आव, सच्चलो। आवछ। फक्त पतेर कार मत वलांडो। मुसलमान कनाई पतेर कार वलांडनी, शीख कनाई पतेर कार वलांडनी, बुद्ध कनाई पतेर कार वलांडनी, खरे गाडो। ख्रिश्चन पतेर कार वलांडनी। पण गोरमाटीन पत काई चीज कळरोच कोनी। गोरमाटी देखा देख लिया जो घटे का बढे रोग। ई केमी धर जावच बडाई। ई कुणसी पक्षेम धर जावची? ई कुणसी पार्टी पकड येन? ये गोरमाटीर म्हणजे पतेन लाजच छेनी। ये गोरमाटीर पत बेलाजी छे। म्हणजे बेशरम छी। जत वोन झोक लागो धर जावळो। झोक लागो धर जावळो। बस कोई रोकाई निळनो छेनी। पण एक वचनी छेनी, एक वचनी। जत्तानी तम एक वचनी होनी, ओत्तानी आपणेला रोग निकळेवाळो छेनी। मर जाओ, सत्य सारू मर जाओ। हा, ई बात बापू केगो, तमार नाम लियो, म कसिंग मन केन काई ताकस केर, वो केगेच करन केरोच, केगेच करन। केरो।